तेलंगाना म होए सड़क हादसा म बीजापुर के एक मजदूर के मृत्यु म मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस गहरा दुख प्रकट। घायल लोगन के शीघ्र स्वास्थ्य लाभ के कामना कर जिला प्रशासन ल बेहतर इलाज बर दिस निर्देश। डोंगरगढ़ के मां बमलेश्वरी मंदिर के पहाड़ म होइस भीषण आगजनी। आगी के चपेट म आए ले 10 दुकान जल के होइस राख। मंदिर से लगे दुकान म शॉर्ट सर्किट से दुकान म लगिस आगी, लाखों के होइस नुकसान। प्रदेश म कोरोना के संक्रमण लगातार लेवत जाथे भयानक स्वरूप। शुक्रवार के प्रदेश भर म मिलिस कोरोना के 2828 नवा संक्रमित। प्रदेश म संक्रमण के दर खतरनाक स्तर 6.32 प्रतिशत तक पहुंचना बढ़ावत हे चिंता। प्रदेश म होवइया महत्वपूर्ण सम्मेलन ग्लोबल इन्वेस्टर्स मीट चढ़िस कोरोना संक्रमण के भेंट। 27 से 31 जनवरी तक होना रहिस इन्वेस्टर्स मीट के आयोजन। अब अप्रैल महीना म करे जाही आयोजित। मुख्य सचिव अमिताभ जैन के अध्यक्षता म single use plastic task force के होइस बैठक। प्रदेश म सिंगल यूज प्लास्टिक के विकल्प खोजे बर औद्योगिक संस्थान मन ल दिए गइस निर्देश। सोशल मीडिया म जागरूकता फैलाए के कहिस बात। राजधानी म रिटायर्ड प्राचार्य से एलआईसी अउ एचडीएफसी बीमा पॉलिसी बंद होए के झांसा देके 30 लाख के ठगी करइया तीन अंतर्राज्यीय ठग ल पुलिस करिस गिरफ्तार। मुख्य आरोपी अभी भी पुलिस गिरफ्त ले हे बाहिर। चंदखुरी के पुलिस अकादमी म होए डीएसपी मन के दीक्षांत कार्यक्रम के बाद फूटिस कोरोना बम। शामिल होए छह लोगन म मिलिस कोरोना के संक्रमण। सीएम भूपेश, ताम्रध्वज साहू समेत कई बड़का लोगन होए रहिन शामिल। प्रदेश म 10 जनवरी से लगही कोरोना वैक्सीन के बूस्टर डोज। स्वास्थ्यकर्मी, फ्रंटलाइन वर्कर, चुनाव ड्यूटी करइया मन ल मिलही प्राथमिकता। स्वास्थ्य विभाग मैसेज से दिही जानकारी। आबकारी मंत्री कवासी लखमा के निर्देश के बाद भी राजधानी म लोगन कोरोना ल देवत हे नेवता। दारू प्रेमी मन दारू दुकान म लगाइन भीड़, न मास्क अउ न ही सोशल डिस्टेंसिंग के कोनो करत हे पालन।